ડબલ્યુટી યુવા સ્પર્ધક બે હજાર પચીસમાં ભારતે બધી કેટેગરીમાં ક્લીન સ્વીપ કરીને મોટી જીત મેળવી છે સ્પર્ધામાં ચોવીસ મેડલ પોઝિશનમાંથી બાવીસ પોઝિશન જીતી હતી દિવ્યાંશી ભૌમિક અંકુર ભટ્ટાચાર્ય સિંદ્રેલા દાસ સાહિલ રાવત દિવિજા પોલ અને ઈશાન ગોયલે છેલ્લા દિવસે પોતપોતાની વર્ગમાં જીત મેળવી દિવ્યાંશી ભૌમિકે કુલ બે ગોલ્ડ અને એક સિલ્વર સાથે સમગ્ર ભારતીય ટુકડીમાં સૌથી વધુ મેડલ જીત્યા છે અંકુર ભટ્ટાચાર્યજીએ અંડર નાઇન્ટીન છોકરીઓની શ્રેણી માટે ખૂબ જ મજબૂત સાબિત થયા કારણ કે તેમણે ફાઇનલમાં અભિનંદન પ્રતિવધિને ત્રણ શૂન્ય અગિયાર પાંચ અઢાર સોળ અગિયાર પાંચથી હરાવ્યું બીજા સેટમાં અભિનંદને થોડી લડાઈ બતાવી અને અંકુરને પાછળ છોડી દીધો પરંતુ અંકુર ઝડપથી સ્વસ્થ થઈને ત્રીજી અને અંતિમ ગેમ ખૂબ જ સરળતાથી જીત પામી ભટ્ટા ચારજીએ એક પણ સેટ ગુમાવ્યા વગર શ્રેણી જીતીને સાબિત કર્યું કે શરૂઆતથી જ તે ઇવેન્ટ જીતવા માટે મનપસંદ ડબલ્યુટી યુવા સ્પર્ધક વડોદરા આજે એક શાનદાર સફળતા સાબિત થઈ રહી છે અને વધુને વધુ મોટા માટે દરવાજા ખોલી રહી છે ભારતમાં ડબલ્યુટી ઇવેન્ટ્સ આ ભારતમાં આયોજિત પ્રથમ ડબલ્યુટી યુવા સ્પર્ધક ઇવેન્ટ હતી અને યજમાનો મજબૂત સાબિત થયા છે अभी इधर खेल के बहुत ही अच्छा लगा इंडिया में डब्लू हुआ पहले टाइम यूथ का डब्ल्यू हुआ अभी मैंने टर्की जीत के आ रहा हूँ डब्ल्यू टी अंडर नाइनटीन और इंडिया में आके भी जीतना और इंडिया प्लेयर ही था दोनों तो मैं बहुत प्राउड फील करता हूँ कि इंडिया में गोल्ड जीतने के लिए तो मैं बहुत खुश हूँ अंकुर बेटा चले आपका और जैसे मैंने अभी इंडिया रैंकिंग टू हूँ अभी मैं दो तीन फीडर भी जीता और मेरा ये फिफ्थ टूर्नामेंट है जो टाइटल जीता 19 में वर्ल्ड रैंक से है तो मैं अभी चाहूँगा कि जो सामने वर्ल्ड चैंपियनशिप है उधर से इंडिया के लिए गोल्ड लेके आऊँ और 2028 ओलंपिक में भी गोल्ड लेके आऊँ इंडिया अंडर नाइनटीन गर्ल्स सिंगर्स टाइटल जीता मैंने इधर और यहाँ पे क्या अरेंजमेंट रहा कौन से प्लेयर के सामने जीता है आपका एक्सपीरियंस मैंने इधर बहुत सारे अच्छे प्लेयर्स को हराया क्वालिफाई करके तो सेमीफाइनल्स में मैंने प्रीथा वर्टिकर को हराया और फाइनल्स में अनन्या चंदे इट वाज अ गुड मैच एंड या लकी आई मैनेज टू विन आपका फ्यूचर प्लानिंग क्या अभी मेरा फ्यूचर प्लानिंग है एशियन गेम्स में भी मेडल लाना इंडिया के लिए एंड ऑल्सो आफ्टर दैट ओलम्पिक में गोल्ड मेडल लाना इंडिया के लिए सिंजला दास डब्ल्यू टी टी यूथ कंटेन्डर आज आप समापन तरफ आगे बढ़ी रहा है फाइनल अपना मेडल सेरेमनी अंदर देश યુવા તથા રમતગમત બાબતના કેન્દ્રીય રાજ્યમંત્રી બેન રક્ષાબેન ખડસેજી આપણી વચ્ચે ઉપસ્થિત રહ્યા છે તેઓ હંમેશા રમતગમત અને યુવા સાંસ્કૃતિક બાબતોમાં પોતે પ્રોત્સાહન આપતા રહે છે અને કઈ રીતે વધારેમાં વધારે ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર ડેવલપ થાય એ માટેનું અમને સૌ સાંસદોને માર્ગદર્શન પણ આપતા રહે છે માન્ય વડાપ્રધાનશ્રીનું જ્યારે મિશન છે કે ઓલમ્પિક આવનારા વર્ષોમાં જ્યારે ભારતમાં યોજાવાની હોય ત્યારે આ પ્રકારની ટુર્નામેન્ટ આ અભિયાનને વધારે બળ પ્રાપ્ત કરે એવી મને લાગણી છે અને આજે માનનીય મંત્રીશ્રી અહીં આવ્યા છે ખૂબ સારા ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર સાથે ખૂબ સારી રીતે આ ટુર્નામેન્ટ પતી છે એના માટે હું આપણા રાજ્ય સરકાર અને કેન્દ્ર સરકારનો પણ ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરું છું સર તમે આજે મેડમ અખાડામાં ગયેલા છો અખાડા જેવી રમતું છે શું જવાનું यूथ वर्ल्ड कंपटीशन में मैं, मैं सबसे पहले सभी पार्टिसिपेट का मेरी तरफ से बहुत बहुत उनको अभिनंदन करती हूँ उनका उनके आभार व्यक्त करती हूँ और आज इस प्रोग्राम में मेरे साथ यहाँ उपस्थित यहाँ के सांसद हैं जोशी जी उसके साथ ही हमारे निगर निगम के अध्यक्ष यहाँ पिंकी जी हैं हमारे पूर्व सांसद यहाँ जया जी है और सभी एसोसिएशन के हमारे सब पदाधिकारी हैं यहाँ पे और ये बहुत एक अच्छा टूर्नामेंट मतलब पहली बार इंडिया में होने आ, हो रहा है और वो भी बड़ौदा में इसका इवेंट ऑर्गेनाइज़ हुआ तो मुझे लगता है कि हमारे जितने टेबल टेनिस के प्लेयर हैं उनके लिए एक बड़ा प्लेटफॉर्म इस वर्ल्ड चैम्पियनशिप के माध्यम से यहाँ पे उपलब्ध हुआ है लगभग 165 इंडियंस ने यहाँ पे पार्टिसिपेट किया है वो प्लेयर्स ने पार्टिसिपेट किया है और सात कंट्री के बच्चों ने भी यहाँ पे पार्टिसिपेट किया है लगभग पंद्रह फॉरेन प्लेयर्स यहाँ पे जिन्होंने ये पिछले दिनों में पूरा टूर्नामेंट का एडवांटेज यहाँ पे लिया और मुझे लगता है कि एक अच्छा सपोर्ट भारत सरकार के माध्यम से गुजरात सरकार के माध्यम से फेडरेशन के माध्यम से यहाँ के सभी इवेंट इवेंट के लिए हुआ है और हम देख सकते हैं कि एक शुरुआत है एक अच्छा माहौल यहाँ पे बड़ौदा में क्योंकि बड़ौदा हमेशा से एक हिस्ट्री के लिए भी जाना गया है और यहाँ पे प्लेयर्स का काफ़ी हिस्ट्री भी पहले से रहा है और टेबल टेनिस का भी जो अभी इवेंट यहाँ पे हुआ वो भी एक बड़ा अचीवमेंट हमारे इंडिया के लिए भी है और बड़ौदा के लिए भी है गुजरात के लिए भी है क्योंकि एक अच्छा इंफ्रास्ट्रक्चर यहाँ पे है जो भी आप देख सकते हो कि एक अच्छा इंफ्रास्ट्रक्चर है यहाँ पर और हमारे इंडियन प्लेयर को आगे बढ़ाने के लिए जिस तरह से एक एटमॉस्फेयर या इन्वामेंट जो ज़रूरी रहता है स्पोर्ट्स में वो यहाँ पे पूरी तरह से मिल रहा है और आगे भी फ्यूचर में भी हम पूरी कोशिश करेंगे कि इंडिया में इस तरह के टूर्नामेंट ज़्यादा से ज़्यादा हो जिसके माध्यम से हमारे इंडियन प्लेयर भी ज़्यादा आगे जाए और फॉरेन के जो भी प्लेयर यहाँ पे खेलने के लिए आते हैं तो उनको भी एक अच्छा प्लेटफॉर्म यहाँ पे मिलेगा एक इंडियन कल्चर भी उनको इसके माध्यम से देखने के लिए मिलेगा